हेलो दोस्तों, कैसे हो आप सब। आप सभी का हमारे YouTube channel Nagpuri Sadani में मैं मोहन आप सभी का स्वागत करता हूं। दोस्तों, जैसा कि आपको पता है, हम रेगुलर जो है आपके लिए नागपुरी भाषा पेपर 2 का जो भी प्रश्न है, ठीक है, MCQ के तौर पे ये भी हम आपको लेकर के आते हैं। साथ ही साथ आपके लिए जो है कहानी जो है हम बिल्कुल line by line, या तो शिष्ट कथा का हो या लोक कथा का हो या जो कुछ भी है, ठीक है, यहाँ तक भी अभी शिष्ट गीत भी हम स्टार्ट कर चुके हैं, वहाँ का भी कई वीडियो हम अपलोड कर चुके हैं। तो आज का जो इसी का जो सीरीज़ है उसमें हमने लाया है बालमित रानी का जो लोक कथा है। ये कल ही हमने जो है क्या किया था, बालमित रानी नामक जो लोक कथा था, ये कल या परसों का वीडियो में जो है हमने इसको अपलोड किया था। कल में तो हमने एक शिष्ट जो गीत है ये हमने प्रस्तुत किया था। तो संगी साथी मन, आइसकर जो वीडियो है इकर में हमें का करत ही कि बालमित रानी जे हम video already upload करी, जे संगी साथी मन अगर नहीं देखें बालमित रानी कर जे कहानी जे लोक कथा है तो उके एक बार जरूर देखबे तो और एक और ज़्यादा समझ में आई। और वैसे इस वीडियो में हम बालमित रानी कर इतना सारा प्रश्न ले ही और तरीके से सजाए के ले ही कि रौरे के जो है कहानी ऐसा लगे कि हम MCQ में भी कहानी समझ गेली, ठीक है, इस तरह से। लेकिन हम और रौरे के एक बार रिक्वेस्ट करब कि रौरे जो है कहानी के जरूर देखो जाए के रौरे के जो है प्लेलिस्ट हम बनाए के दे ही, वीडियो सब्सक्राइब करो, वीडियो कर जे हमार चैनल है हुआ जो YouTube channel Nagpuri Sadani YouTube channel, उसे आप सर्च करब आई जी और उकर में रौरे का करे है कि प्लेलिस्ट में जाए है, प्लेलिस्ट में हम ऑलरेडी बनाए के देखी। तो आज कर जे वीडियो है, ठीक है, एकर में हमें देखा थी बालमित रानी कर MCQ, और MCQ हम वादा करेला कि पूरे YouTube में कहीं ऐसा रोरे के नहीं मिली, ठीक है। एक एक करके एक एक प्रश्न, कोई ऐसा प्रश्न नहीं रही जब रोरे के छूटा थे, हर प्रश्न के हम उठाए के ले, ठीक है। और कहीं पर भी रोरे पूरा यूट्यूब में देख लूँ इस तरह का प्रश्न जो है इतना सारा कहीं रोरे के निःशुल्क देवल नहीं जाते, कोई प्रश्न नहीं छूटे, हम एक एक चीज़ के हमें ले ही, ठीक है। तो बिना समय गंवाले हम आगे बढ़ीला और उकर से पहले हम एक नज़र जो है नया भाई बहन मन जो भी जुड़ है, ठीक है, उकर हम बताए दिल कि हम जो है अब तक क्या क्या वीडियो अपलोड कर चुकी, लगभग 40 से 50% सिलेबस ही ख़त्म है, ठीक है। तो एक बार एक नज़र हम रोरे के बताए दिल कि का कम्प्लीट हो चुकी है, ठीक है। तो ये देखो रोरे की सारा कुछ निःशुल्क कराल जाए है, यानी कि कंगन और चूड़ी, ये जो हमारे नागपुरी भाषा कर जो सिलेबस है नागपुरी लोक कथा, उकर में हम कंगन और चूड़ी, भाई कर खेल, दुसुट भेड़ा, मैना और बूट, ये सब करा ही। आगे अगर रोरे बढ़त ही तो हम बेलमई रानी भी कराई चुकी। आगे है क्या चीज़ है यहाँ देखो, कमल और अच्छा बेलमई रानी का कहानी तो हम ऑलरेडी कराई चुकी है, MCQ wise हम करा थी। सिमिलरली अगर रोरे आगे बढ़ीला तो चोचा चरी और राजा, छोटकी रानी, बनहिरनी कर बेटा बस बई छे और बिंदुलिया रानी, तो ये सारा कुछ हम कम्प्लीट हो चुकी है, रोरे के समझ में अलग हुए। और इतना ही नहीं, सबकर MCQ भी हम कम्प्लीट करा ही, video plus MCQ, ठीक है। आगे बढ़ीला, आगे अगर शिष्ट कथा में रोरे आओ तो शिष्ट कथा में सारा चीज़ कम्प्लीट हो, कोई ऐसा चीज़ नहीं है जगह बाई छे। अगर यहाँ पे बाई छे तो एक रद्दी कागज़ के हम जल्दी के भी ले लो और बाकी सारा कहानी और ओकर MCQ ये सारा कुछ जो है रोरे के वीडियो में मिल जी, यानी कि ग्रुप में जुड़ो, वीडियो के नीचे लिंक है, वहाँ से रोरे के PDF भी मिली और साथ साथ प्लेलिस्ट में सारा वीडियो भी रोरे के मिल जाए। तो बात समझ में आलक हुई। इतना ही नहीं, हम गीत भी कराही, गीत भी हम कराही, जैसे शिष्ट गीत है इकर में शिष्ट गीत, बाकी अब जो है कल से जो है शिष्ट गीत और जो कविता ये हम कराब। इकर में पापी प्राण छोटे नहीं झटके, छोड़ो कपटी माया, और आगे अर्जुन कहत बिचारी, यहाँ पे बिचारी या बिहारी लिखा हुआ है यहाँ पे, तो ये सारा हम करा चुके हैं। तो आपको I hope आपको समझ में आया कि क्या क्या हमने अब तक करा चुका है। ये सारा जो है आपको निःशुल्क PDF के साथ आपको वीडियो भी मिल जाएगा। चलिए बढ़ते हैं आगे बिना समय गंवाए हुए। तो संगी साथी मन हो तैयार प्रश्न उत्तर देवे, ठीक है। रोरे के भी क्या करे है, अपन पेन कॉपी साथ में उठो और नहीं तो कम से कम बस कै गो सही हुआ थे इके रोरे दिमाग में रखे है। तो देखो पहला प्रश्न है, पहला प्रश्न का है सके, देखो पहला प्रश्न का थे कि बालमित रानी देवल में से कहा के, बालमैत रानी देवल में से का के लोक कथा के कि शिष्ट कथा के कि शिष्ट गीत के या कविता के। तो संगी साथी मन एकर उत्तर दो। एकर सही उत्तर हो जाए कि बालमैत रानी का है के लोक कथा के। आगे बढ़ो अगला प्रश्न में। अगला प्रश्न प्रश्न संख्या 2 का कहते से के देखो। बालमैत नामक जे कहानी में राजा कर कएगो बेटी मन रहें। बालमैत नामक कहानी में राजा कर कएगो बेटी मन रहें। 4 गो ऑप्शन रोलक दिखते, 1 गो, 3 गो, 2 गो और 4 गो। जल्दी से बताओ एकर सही उत्तर का है। तो बालमैत नामक जो कहानी है एकर में राजा कर 2 गो बेटी मन रहे। समझ में आलल? एक का नाम रहे बालमैत और दूसरा का नाम रहे धनमैत। ठीक है, चलो आगे बढ़िए। अगला प्रश्न प्रश्न संख्या तीसरा रोल दिखते। प्रश्न संख्या 3 का है कि बालमैत रानी नामक कहानी में छोट बहिन कर का नाम रहे। ठीक है, इसी तरह से प्रश्न आपको एग्जाम में पूछा जाएगा दोस्तों, बिल्कुल ठीक है। अगर आपको एक बार कहानी समझ में आ जाता है तो सारा का सारा प्रश्न इससे कहीं बाहर जाने वाला नहीं है। तो यहाँ पर क्या है, बालमैत रानी नामक कहानी में छोट बहन कर का नाम रहे। जल्दी से बताओ, धनमैत कि बालमैत कि सोनमैत या गुणमैत का नाम रहे। एकर सही उत्तर हो जी छोट बहन का नाम बालमैत रहे, जबकि बड़ बहन का नाम धनमैत रहे। चलो आगे बढ़ीला। अगला प्रश्न दिखते। प्रश्न क्या है कि राजा कर कौन बेटी सुंदरी रहे। राजा कर कौन बेटी सुंदरी रहे, मतलब बगरा सुंदर रहे, बहुत सुंदर थी। कौन, बड़की बेटी कि छोटकी बेटी कि मझली बेटी कि शोभे। इस तरह से प्रश्न रहेगा। तो वैसे तो 2 ही बेटी थी, तो छोटी बेटी जो है बड़ा सुंदर थी। चलिए बढ़ते हैं अगला प्रश्न में। प्रश्न संख्या 5 को देखिए क्या कर रहा है कि राजा कर कौन बेटी या सॉरी राजा कर कौन बेटी कर केस जो है सोना लखे दिखत रहे, या फिर ऐसे प्रश्न पूछल जा सकेला कि राजा कर कौन बेटी कर केस सोना लखे दिखत रहे, या फिर सिंपली कहीं कहल जा सकेला कि केकर केस सोना लखे दिखत रहे। तो दोनों कर उत्तर सेम ही हुई। 4 गो ऑप्शन दिखत है, बालमैत, धनमैत, सोनमैत और केकरो नहीं। तो एकर में सही उत्तर का हुई जल्दी से बताओ। तो केकर केस सोना लखे दिखत रहे, बालमैत कर। ठीक है, चलो बढ़िए अगला प्रश्न में। अगला प्रश्न का कहते कि एक दिन दुयो बहिन नहाए के लिए कहाँ गेलें। एक दिन दुयो बहिन नहाए के लिए कहाँ गेलें, पोखरा गेलें कि झरना गेलें कि नदी गेलें कि तालाब गेलें। तो एकर सही उत्तर हो जाए कि दुयो बहिन नहाए के लिए एक दिन कहाँ गेलें, नदी गेलें। अगला प्रश्न के देखो। अगला प्रश्न का कहते प्रश्न संख्या 7। ये प्रश्न कहते कि केहर आपन केस के बेल फर उतरत रहे नदी में उकरे भीतरे लुकाई देलक जे नहाए बेरा उखेड़ जाए रहे। ठीक है, जल्दी से बताओ। तो संगी साथी मन रोरे जे कहानी नहीं देखी जरूर एक बार कहानी के देखो तो रोरे के बिल्कुल ज़्यादा समझ में आवी। इस कहानी का लिंक ले तो रोरे कहीं जाएगा ना के बिल्कुल वीडियो का नीचे ही रोरे के लिंक मिल जाए, वहाँ से भी रोरे वीडियो के देख सकीला। ठीक है, या फिर प्ले लिस्ट में। तो के हर आपन केस के बेल फर जे के उतरत रहे कहाँ, नदी में, उकरे में क्या करलक, उकर भीतरे लुकाई देलक फाड़ के। ठीक है, तो बालमैत कि धनमैत कि सोनमैत कि कोनो नहीं। तो एकर में सही उत्तर हो जाई बालमैत। अगला प्रश्न के देखो। प्रश्न का कहत है कि ऊ बेल फर कहाँ बोहाते बोहाते या बोहाते बोहाते कहाँ पहुँच गेलक जेके बालमैत अपन केस के लुकाए के बोहाई दे रहे। तो वो बेल फर कहाँ पहुँच गेलक, मतलब समझ में आवत है कि वो बेल फर जो है कहाँ पहुँच गया, जिसको जो है अपना बाल को जो है वह काकी थी उसमें लुका दी थी उसके अंदर में, वो बोहा करके जो है किसके पास पहुँच गया, धोबी के पास, यानी धोबी जग, धोबिन जग, या फिर राजकुमार जके या मछुआरा जके। तो सही उत्तर कोई हो जी राजकुमार जके। राजकुमार भी नहाए खेल रहे, नहाए नहाए शुरू कर रहे हैं, तो वो देख लें और संगी साथी के कहे ना कि देखा तो रे का चीज़ बुहात है, ओके लेके आना देखिल का के। और जब वो खोल के देखे ना तो देखें कि सोना जैसन बाल चमकत है। चलो आगे बढ़ीला। प्रश्न संख्या 9 के देखो। प्रश्न संख्या 9 का कहते कि बाल राजकुमार बेल फर के फाइर के देखलक तो भीतरे का पालक। बोल रहा है कि राजकुमार जो है बेल का जो फल था उसको फाड़ के, ठीक है, उसको चीड़ फाड़ के देख, उसको फाड़ के अंदर देखता है तो उसका भीतर में क्या दिखता है, उसको फूल दिखता है। कि पिलुआ दिखता है, कि सोना दिखता है, कि सोना बरन कर केश दिखता है। तो सही उत्तर हो जाएगा उसको सोना बरन कर, यानी कि सोना जैसा केश, चमकता हुआ केश दिखता है। आगे बढ़ो, अगला प्रश्न संख्या 10 में का कह रहा है कि के सोचलक कि बाप रे ई केश इतना सुंदर है तो एकर ममारिन और कितना सुंदर होई, ई बात के बोललक। तो एक चार ऑप्शन है, राजा की रानी की राजकुमार की राजकुमार कर संगी मन। तो एक सही उत्तर का हो जल्दी से बताओ। ईसन के सोचलक? ईसन सोचलक राजकुमार। चलो बढ़ी अगला प्रश्न में। अगला प्रश्न कहा के से देखो, प्रश्न संख्या 11। प्रश्न है कि राजकुमार महल घुरलक और अपन बाल के का करेला, धोती में बांधेला और घुर जाला। तो राजकुमार जब महल घुरलक तो वो खाए के लागे तो खियाए नहीं, पिए के लागे तो पियाए नहीं, काली सन होवत रहे। चार गो ऑप्शन है, देखो तीन गो चार गो। ओके बुखार आवत रहे सेले नहीं खियात पियात है नहीं, कि तबीयत खराब रहे, कि सोनाक लखे केस पाए रहे उकरे बारे में सोचते रहे वो कि वो का करी केस कर मुआरिन से ही शादी करी, उकरे बारे में सोचत रहे, वह केस कर मुआरिन से वो शादी करी से सोचत रहे और एकरे चलते वो टेंशन में आ जाए रहे, ठीक है। और वो खात पियत नहीं रहे, ना ओके खाना रुचत रहे ना पानी रुचत रहे। या फिर चार ऑप्शन, चौथा ऑप्शन है उनका पेट खराब रहे। तो सही उत्तर का हो जल्दी से बताओ, और उन्हें समझ में आलक हुई। सही उत्तर है तीसरा नंबर। आगे बढ़ेला प्रश्न संख्या 12 में। प्रश्न संख्या 12 का कहते से कि देखो, राजकुमार कर बीमारी के पकड़े या गमेक पारलक, यानी कि राजकुमार को जो प्रॉब्लम था, क्योंकि वो तो बता ही नहीं रहा था उसको क्या प्रॉब्लम है, तो इसको कौन पकड़ने सका बताइए। राजा की रानी की राजकुमार कर संगी साथी मन, या राजमहल में एक कुटनी बुढ़िया रहत रहे से, जल्दी से बताओ। तो अगर ओरे कहानी पढ़े जोरे समझ में आलक हुई तो एक सही उत्तर हो जी राजमहल कर एगो कुटनी बुढ़िया रहत रहे से। तो संगे साथी मन जे भी यदि नहीं लाइक सब्सक्राइब कर हो, अगर वीडियो कर ओरे अच्छा लागत है तो वीडियो के जरूर लाइक और सब्सक्राइब जरूर कर लो ठीक है, और अपन संगे साथी मन के भी शेयर जरूर करो, क्योंकि रोरे मन देखेला लेकिन सब्सक्राइब नहीं करेला या फिर एक लाइक शेयर भी नहीं करेला। बिल्कुल एक में कंजूसी नहीं करो, जब हम आप पर इतना मेहनत करे थे तो रोज़ इतना काम कर ही सकेला। चलो आगे बढ़ो। अगला प्रश्न का कहते कि कुटनी बुढ़िया राजकुमार कर बीमारी के गमे के लिए का करलक या का मांगलक। सबसे पहले तो का मांगलक, कुटनी बुढ़िया जो है का चीज़ को मांगती है और बोलती है कि हम का करब कि राजकुमार के जो भी बीमारी है सके हम पता लगाए लो। तो कर लो का मांगलक, सूप मांगलक, बढ़नी मांगलक, चरखा मांगलक, रुई या रुआ मांगलक, और ऊपरे देवल 3 और 4 2, 3 और 4 2 मतलब चरखा भी मांगलक और रुआ भी मांगलक। तो सही उत्तर का है जल्दी से बताओ। तो अगर सही उत्तर हुई थी 5वां नंबर, यानी कि चरखा भी और रुआ दोनों ही मांगी थी। बढ़ते हैं अगला प्रश्न में। अगला प्रश्न क्या कहता है वो देखिए। अगला प्रश्न कहता है कि कुटनी बुढ़िया का ले के बैठलक राजकुमार कर कमरा में या कोठरी में उकर बीमारी के गमे के लिए या पता लगे के लिए। यानी कि कुटनी बुढ़िया जो था जहाँ पे राजकुमार सोया था वहीं पर उस कोठरी में बैठ जाती है उसका बीमारी को पता लगाने के लिए कि इसको का प्रॉब्लम है। तो उसके लिए वह का ले के बैठती है अपने पास, ठीक है बताइए। चार, पहला ऑप्शन है चरखा, दूसरा है सूप बढ़नी, तीसरा है रुआ, चौथा है तनिक बूट को भी, बूट समझते तनिक चना भी लेके बैठी, और पांचवा ऑप्शन है 1 3 और 4, 1 3 और 4 यानी कि चरखा, रुआ और तनिक बूटों के। तो सही उत्तर हो जी पांचवा ऑप्शन, चरखा को भी लेके बैठी थी और रुआ को भी लेके बैठी थी और तनिक बूट को भी, लेकिन इसको फांकते रहती थी बीच में। तो ये ऑप्शन पांचवा सही हो जाएगा। चलिए बढ़ते हैं अगला प्रश्न में। अगला प्रश्न क्या है वो देखिए। अगला प्रश्न है कि के हर के कहलक, के हर के कहलक दूर दूर भाग या दूर दूर बागधरी बुढ़िया हिया चरखा कातिक बैठे। यानी इस तरह से शब्द कौन बोलता है, केहर कहलक दूर दूर बागधरी बुढ़िया हिया चरखा कातिक बैठे। इस तरह का शब्द जो है के बोलता है और किसको बोलता है, ये ऑप्शन आपसे, प्रश्न आपसे पूछ रहा है। बताइए आंसर। आपको उत्तर समझ में आया होगा। ये कौन बोलता है, तो ये चार ऑप्शन आपके पास, राजा बुढ़िया को बोलता है यह रानी बुढ़िया को बोलता है, कहती है, या राजकुमारी बुढ़िया के कहलक या राजकुमार बुढ़िया के कहलक। ठीक है, तो राजकुमार जो है कुटनी बुढ़िया को बोलती है, यानी कि चौथा ऑप्शन सही हो जाएगा। ठीक है, बढ़ते हैं अगला प्रश्न में। अगला प्रश्न देखिए क्या कहता है कि के हर के कहलक रोर दुख से समूचा राजघराना बेहाल है। के हर यानी कौन किसको बोलता है कि रोर दुख से यानी तुम्हारा दुख से, आपका दुख से पूरा राजघराना बेहाल है। बुढ़िया राजा के कहलक कि बुढ़िया राजकुमार के कहलक, तो सही उत्तर हो जाएगा बुढ़िया राजकुमार के कहलक। देखो अगला प्रश्न का है, अगला प्रश्न कह रहा है कि राजकुमार कीकर लागिन अपन मुँह कान गिरा दे रहे हैं और अन्न पानी सब त्याग दे रहे हैं। ठीक है, बोल रहे हैं कि राजकुमार जो है किनके लागिन जो है या किसके लिए अपना मुंह कान सब गिरा दिए थे और अपना अन्न पानी जो है सब त्याग दिए थे, खा पी नहीं रहे थे। चार ऑप्शन है, राजकुमारी धनमित, राजकुमारी बालमित, राजकुमारी सोनमित या राजकुमारी बेलमित। इस तरह से चार ऑप्शन है, बताइए सही उत्तर क्या हो जाएगा। तो इसका सही उत्तर हो जाएगा राजकुमारी बालमित के लिए। ठीक है, अगला प्रश्न है, जैसा प्रश्न संख्या 18 आप देख पा रहे हैं, क्या कहता है कि राजकुमार कर तस्वीर के लेके के राजकुमारी के या फिर केस कर मुआरिन के खोजक निकलक। तो यहाँ पे या तो आपसे पूछल जा सकेला कि राजकुमार कर तस्वीर के लेके के हर केस कर मुआरिन के खोजक निकलक या फिर राजकुमारी के खोजक निकलक। तो एकर सही उत्तर का है, देखो चार गो ऑप्शन है, राजा या राजा का राजदूत या मंत्री या कुटनी बुढ़िया। तो एकर सही उत्तर जल्दी से बताओ, एकर सही उत्तर हो जी कुटनी बुढ़िया। आगे है प्रश्न संख्या 19। प्रश्न संख्या 19 क्या कह रहा है, देखिए ये कहता है कि कौन ठने या कौन जके बुढ़िया केस मुवारिन के चिन्हलक। तो आपको बात समझ में आ रहा होगा, ये बोल रहा है कि कौन जगह यानी कहाँ पर जो है बुढ़िया जो है केस का जो मुवारिन था जिसको वो खोजने गई थी उससे को पहचान लेती है। तो कहाँ पे पहचानती है, महल में या मेला में या नदी नहाए जाए रहे हैं से बेरा या राजकुमारी मन खेलत रहे से बेरा। तो सही ऑप्शन जल्दी से बताओ, सही उत्तर का है। तो एकर सही उत्तर हो जाए नदी नहाए जाए रहे हैं से बेरा वो चिन्हलक। और नदी नहाए जा रहे हैं सेबरा का मतलब जब नदी से नहाए के घूरत रहे सेबरा, तो ये भी याद रखा भी बात के। आगे बढ़ो, अगला प्रश्न, प्रश्न संख्या 20 है। एक आगा थे कि के हर सोचलक देखो ना तो राजकुमारी कर केस जिसन सुंदर है, जिसन सुंदर आहे उसने ऊपर गुनो आहे कि नहीं या ऊपर गुनो सुंदर आहे कि नहीं। तो इसन बात के सोचलक, जल्दी से बताओ। चार गो ऑप्शन है, रानी या राजकुमार कर मायहर सोचलक या कुटनी बुढ़िया सोचलक या राजकुमार सोचलक, जल्दी से बताओ। तो रोरे सोचली हुई, एकर सही उत्तर हो जाए वो कुटनी बुढ़िया सोचलक जे कि तस्वीर लेके राजकुमार कर तस्वीर लेके उस राजकुमारी के ढूंढे जाए रहे या फिर कहो कि उस केस मुवारिन के ढूंढे जाए रहे। ठीक है, अगला प्रश्न, प्रश्न संख्या 21, जिससे रोरे देखा थी का कहते सके, देखो कहते कि के हर सड़क या डहर में लढ़ौरी लगाए के और डहर में ढलई के खूब कांदे के लगलक। तो रोरे समझे थे, लढ़ौरी लगाए के मतलब बहाना करके केहर जो है डहर में क्या करे लगलक, कांदे के लगलक। तो चार गो ऑप्शन है, राजा कर नौकरानी या कुटनी बुढ़िया या एक गो आदमी। तो एकर सही उत्तर का हो जल्दी से बताओ, एकर सही उत्तर हो जी कुटनी बुढ़िया। अगला प्रश्न में आओ, अगला प्रश्न क्या कहते कि देखो प्रश्न संख्या कहते कि प्रश्न संख्या 22 में कि बुढ़िया कर कांदे के सोइन के, का सोइन के, बुढ़िया कर कांदे के सोइन के राजकुमारी कर सोब सखी मन ठिठक गेलें। तो के कहलक चला चला का के ठिठवा था, ओ कस्बी के हियाँ कांदे के मन कही रहे फल कांदो। इस तरह का शब्द जो है कौन बोलता है, ये बोल रहा है कि जब जो बुढ़िया को जब कांद रही थी तो उस समय जो है राजकुमारी के जो भी सखी लोग थी, दोस्त लोग थी, वो लोग जो है उसका आवाज़ सुन के वो ठिठक जाती है और वो सब बोलने लगता है कि कौन बेचारी है जो इस तरह से रो रही है। तभी जो है कौन ऐसा बोलती है कि चला चला का के ठिठवा था, ठीक है, यानी चलो चलो का को ठिठवा रही है, ठीक है, उसका बात सुन रही है कि अगर उस कसबी को अगर रोना मन किया है तो उसको क्या करो, रोने दो। इस तरह का शब्द कौन बोलता है? तो चार ऑप्शन आपके पास हैं। देखिए, पहला ऑप्शन है धनमयित, दूसरा है बेलमयित, तीसरा है बालमयित और दूसरा है सोनमयित। तो जल्दी से बताओ एकर सही उत्तर का है। तो एकर सही उत्तर हो जाए बालमयित, ठीक है। वैसे बेलमयित और बालमयित दो शब्द यहाँ पे ले लिया गया है, लेकिन किताब में जो है इसका प्रयोग बालमयित के नाम से किया गया है। तो सही उत्तर यहाँ पे बालमयित हो जाएगा। बढ़िए अगला प्रश्न 23 में। प्रश्न संख्या 23 क्या कर है वो देखिए। ये कहता है कि के हर राजकुमारी बालमयित के राजकुमार कर तस्वीर देई के कहलक कि ई राजकुमार रौर लागिन अपन प्राण के हईठ दे है, ठीक है। यानी कि कौन इस तरह से बोलता है कि राजकुमारी को राजकुमार की तस्वीर दिखाकर कहता है कि राजकुमार जो है आपके खातिर जो है अपना प्राण हट दिए हैं, यदि आप विवाह नहीं करेंगे तो शायद वो अपना प्राण तक दे देगा। इस तरह का बात कौन कहता है? राजमंत्री बोलते हैं, या कुटनी बुढ़िया बोलती है, या बुढ़िया भी डायरेक्ट लिखा जा सकता है यहाँ पे, या राजा। तो सही उत्तर हो जाएगा वो बुढ़िया जो है, वो जो ढूंढने निकली थी राजकुमारी को, वही बुढ़िया जो है जब मुलाकात होता है तो इस तरह का बात बोलती है बालमयित को। ये बात समझ में आया होगा। चलिए बढ़ते हैं अगले प्रश्न में। देखिए अगला प्रश्न क्या कहता है, का चीज के देख के राजकुमारी बालमयित कर धीरज छूट गेलक। का चीज के देख के राजकुमारी बालमयित कर धीरज छूट गेलक? सोना कर केस के, या रूपा कर फूल के, रूपा कर फूल के, या राजकुमार कर तस्वीर के। तो रोले के समझ में आलक हो, सही उत्तर हो जी जब राजकुमार का तस्वीर के देखलक बालमयित तो ओकर धीरज छूट गेलक अब, ठीक है। चलो बढ़ी अगला प्रश्न में। प्रश्न संख्या 25 का कहा था, देखो बालमयित राजकुमार कर तस्वीर के का में लुकाए के महल घुरलक। तो बालमयित के जब बुढ़िया दिलक तो अपन तस्वीर वो राजकुमार के तस्वीर के का चीज़ में लुकालक और घर गेलक। झोला में लुकालक, कि अपन खोपा में लुकालक, कि खोइचा में लुकालक, कि अपन हाथ में लुकालक। सही उत्तर जल्दी से बताओ। एकर सही उत्तर हो जाए वो खोइचा में लुकालक। चलो बढ़ी अगला प्रश्न में। प्रश्न संख्या 26 का कह रहा है, देखिए कि छोटकी राजकुमारी बालमयित के का रोग धैर रहे से वो अन्न पानी सोबे के त्याग दे रहे या तेज दे रहे। तेज दे रहे मतलब वो त्याग दे रहे होके छोड़ दे रहे। तो छोटकी राजकुमारी बालमयित के का ऐसा रोग धीर दे रहे जेकर कारण वो अन्न पानी सबे के तेज दे रहे। चार ऑप्शन है, बुखार, गतर बाथा, या प्रेम कर रोग, या कोनो नहीं। तो एकर सही उत्तर क्या हो जाए? एकर सही उत्तर है प्रेम कर रोग, ठीक है। क्योंकि वो राजकुमार का जब वो फोटो देखलक, ठीक है, तस्वीर देखलक, तो फिर ओकर मन में जो है बैठ गेलक और फिर वो भी जो है अन्न पानी सबके त्याग दिलक, ठीक है, ओकर बारे में सोच कर। आगे चलो, अगला प्रश्न का है कि बालमयित कर बीमारी के समझलक या गमलक। यानी बालमयित के जो प्रॉब्लम है ये के समझक पारलक? तो रानी, या राजा, या धनमयित, या सोनमयित। जल्दी से बताओ एकर सही उत्तर का है। तो एकर सही उत्तर है धनमयित। तो रोरे जो है जैसे हम कही ही एक कॉपी पेन रोरे के उठाए है और शुरू से एक बार के रोरे के शुरू से देखे के और लास्ट में रोरे बताओ कि कै गो प्रश्न का सही उत्तर रोरे देवे पार ली। लास्ट जितना भी प्रश्न है जरूर कमेंट करके बताओ, तो हमने के समझ में आई कि ठीक है आप रोरे का करे थे कि जो देखा थी और समझे थी भी। तो वीडियो के लास्ट में जो है रोरे कमेंट बॉक्स में जरूर लिखो कि कै गो प्रश्न कर सही उत्तर रोरे मन दिली। चलो आगे कर प्रश्न में हम बढ़ीला। आगे कर प्रश्न क्या है कि बालमयित कर बीमारी के समझलक या गमलक के है। तो एकर सही उत्तर का हो जाई ओकर बड़ दे दी जेकर नाम रहे धनमयित। चलो बढ़ीला आगे प्रश्न संख्या 28 इस देखा थी कि डहर में जाते जाते राजा कर भेजल आदमी मनक भेंट केकर से होवेला। तो डहर में जाते जाते राजा कर भेजल जो आदमी मन रहे ना ओकर से भेंट केकर से होवेला। समझाते बात समझ में आलक हुई कि लड़की कर बाप जे रहे यानी जे राजा वो आदमी उनके भेज रहे हैं लड़का कर पता लगाए के लिए, तो वो मनक भेंट केकर से हो जाएला। तो चार गो ऑप्शन है, कुटनी बुढ़िया से हो जाएला, या फिर राजा मन से राजा है से हो जाएला, या राजकुमार से हो जाएला, या राजकुमार कर भेजल आदमी मन से हो जाला। तो सही उत्तर बताओ। तो एकर सही उत्तर हो जी चौथा नंबर, राजकुमार कर भेजल आदमी मन से भेंट हो जाएला। अगला प्रश्न कहत है कि के हर सोचलक कि बिहा कर दिन मैं बालमैत के सिंगराए बहना नाग नागिन कर बेनी गाँथ देबू, वो मर जाई और ओकर बादे मैं राजकुमार से बिहा करमो। ये बात के सोचलक? तो एकर सही उत्तर देखो, चार गो ऑप्शन है। सोनमैत इसने सोचलक कि धनमैत कि बालमैत। ठीक है, जल्दी से बताओ एकर सही उत्तर का हो। तो एकर सही उत्तर हो जी धनमैत। के सोचलक? धनमैत, यानी कि बालमैत कर बड़ दीदी हर। अगला प्रश्न में आओ। अगला प्रश्न का कहते से देखो। अगला प्रश्न है कि कन्या और दूल्हा के कौन बेरा नहुआ ले? जब बाद में शादी ब्याह हो गलक, जब शादी ब्याह अगर समय हो गलक, जब लड़का कर बारात भी आ गलक, ओकर बाद जो है कन्या दूल्हा के कौन बेरा नहुआ ले? सांझ बेरा कि बिहाने बेरा कि दोपहर में कि रात बेरा? एकर सही उत्तर का हो जी, जल्दी से बताओ, बिहाने बेरा। ठीक है, अगला प्रश्न 32 में हो। प्रश्न क्या 32 का कहते कि के हर कहाँ ले नाग नागिन धैर मंगवाए रहे और फीता कर बदली नाग नागिन लेके बालमैत कर बेनी के में गैंथ दिलक। ठीक है, तो ऑप्शन का है कि के हर कहाँ ले नाग नागिन के धरवाए के मंगवाए रहे और फीता कर बदला में बालमैत कर बेनी में नाग नागिन के गैंथ दिलक। के हर? चार गो ऑप्शन है, धनमैत कि सोनमैत कि रानी कि कुटनी बुढ़िया। एकर सही उत्तर जल्दी से बताओ। एकर सही उत्तर हो जी धनमैत, यानी कि जे राजकुमारी बालमैत रहे ओकर बड़ बहिन है धनमैत। अगला प्रश्न में आओ। अगला प्रश्न है 33 का कहते से कि देखो, धनमैत बालमैत कर मुड़े नाग नागिन कर बेनी गैंथ दिलक तले का फूल के ओकर ऊपरे पिंधाई दिलक? का फूल के पिंधाई दिलक? चार गो ऑप्शन है, गुलाब कर फूल के, चमेली कर फूल के, या कोरोया कर फूल के, या रात रानी कर फूल के। तो सही उत्तर का हो जल्दी से बताओ। एकर सही उत्तर हो जी कोरोया कर फूल के। चलो अगला प्रश्न में है, इस तरह से भी प्रश्न के पूछल जा सकेला। प्रश्न का है कि रिक्त स्थान के भरो। रिक्त स्थान के भरो मतलब खाली जगह के भरो। देखो यहाँ पे जो है छोटा सा जो गीत था वो लिया गया है। क्या है? उठू उठू बेटी बालमैत रानी। उसके बाद रिक्त स्थान मतलब खाली स्थान में क्या होगा आपको भरना है। फिर है घरी घरी यह बट निहारे। तो चार गो ऑप्शन है कि उठू उठू बेटी बालमैत रानी, उसके बाद क्या होगा? मड़वा तरे बैठल दूल्हा, या मड़वा तरे दूल्हा बाबू बैठल, या मड़वा तरे दूल्हा बाबू ठाड़, या देवल कोनो नहीं। चार गो ऑप्शन जल्दी से बताओ। तो ये सब कर भी रहो तो तबे दी पाओ जब रोरे के देखी। ठीक है, सही उत्तर हुई जी प्रश्न ऑप्शन नंबर 3, यानी कि वहाँ लिखा हुआ था कि उठू उठू बेटी बालमैत रानी, मड़वा तरे दूल्हा बाबू ठाड़, घरी घरी है बट निहारे। यानी कि जब वो सांप काटने लगता है उसको, ठीक है, तो बेहोश टाइप का हो जाती है, ठीक है, और वह ढलंग जाती है। तो वही समय जो है सब लोग उसको उठाने की कोशिश करता है और बोलता है कि उठो उठो बालमैत रानी, जो है मड़वा तरे जो है दूल्हा बाबू खड़ा है और बार बार इधर ही देख रहा है, तुम्हारे ओर ही बार बार निहार रहा है। इस तरह से उसको बुलाता है, ठीक है, उसी को यहाँ पे दिया गया है। चलो बढ़ते हैं अगले प्रश्न में। अगला प्रश्न संख्या 35, जैसा आप देख रहे हैं। तो दोस्तों मैंने पहले ही कहा है, इतना प्रश्न जो है आपको यूट्यूब में, पूरे यूट्यूब में कहीं पर भी नहीं मिलने वाला है। आप कहीं पर भी सर्च करके देख लीजिए, निःशुल्क आपको कहीं पर भी नहीं मिला है, ठीक है। तो आपको दिया जा रहा है, इसका फ़ायदा उठाइए, ठीक है। और संगी साथी सभी को जो है कम से कम शेयर कीजिए, ऐसा नहीं कीजिए कि है ना आप देखिए और फिर इसको शेयर ना करें। आप कम से कम शेयर कीजिए, सब्सक्राइब ज़रूर करें, ठीक है। चलिए, और कमेंट करिए कि आपको कैसा लग रहा है। चलिए प्रश्न संख्या 35, अंत में नाग नागिन धीरे धीरे बालमैत के का कर लें, ठीक है। अंत में नाग नागिन धीरे धीरे बालमैत के का कर लें, भाई गेलें उतर के ओकर गतर से, या बालमैत के चाबे लगलें, या धीरे धीरे ओकर मुँह में घुस गेलें, या देवल कोनो नहीं। तो नहीं कर मुताबिक का होलक, चाबे के तो शुरुए में चाबे लगे रहे, ठीक है। तो सही उत्तर का है कि धीरे धीरे अंत में का होलक, ओकर मुँह में घुस गेलें, ठीक है, और बोल को नहीं पारलक। आगे है राजकुमार कर, ठीक है, समझो बात के का कहत है कि राजकुंवर जब अंत में आवेला के उठाए के नहीं पारे ना, तब वो अंत में आवेला जब उधर तो देखेला कि पिया ओकर मोरल है, ठीक है। जब वो मर जाती है तब वो अंत में का कहेला, ठीक है, का कहेला अंत में। चार गो ऑप्शन उरक दिखत है, मोर पिया मोर नखे ये एखने उठी, इस तरह का बात कहे, या दूसरा मोर पिया के चंदन काठी कर चिता में जराबू, तीसरा है कम से कम ओकर राख के लेते जाबू, और चौथा में है कि ऑप्शन नंबर 2 और 3 दुयो। तो एकर सही उत्तर का हो जी जल्दी बताओ। तो एकर सही उत्तर हो जी ऑप्शन नंबर 4, यानी कि वो बोलता है, दोनों बात ही बोलता है कि हम यानी कि अपना जो पिया है, मेरा पिया, उसको हम चंदन का काठी में जलाएंगे, और दूसरा बोलता है कि कम से कम उसका राख को भी हम लेके जाएंगे। इस तरह से दोनों ही बात बोलता है, इसलिए ऑप्शन संख्या ऑप्शन नंबर 4 सही हो जाएगा। आगे बढ़ते हैं प्रश्न संख्या 37 में। प्रश्न संख्या 37 क्या कहता है वो देखिए। ये कहता है कि एक दिन राजकुंवर कहाँ जाए रहे तो भाड़ा ले एगो सुंदर छोड़ी निकलक और कोठरी मन के बढ़ालक, चीज मन के सरियालक। असल में वो के रहे, असल में वो के रहे, यानी रियल में वो कौन थी, धनमयित या सोनमयित या बालमयित, जो मर जाए रहे लेकिन वो भाड़ा से निकल रहे। तो सही उत्तर हुई बालमयित। वो असल में क्या रहे, बालमयित, चूँकि वो बालमयित के तो जलाई दे रहे लेकिन उनका राख के भी वो लेके आइन रहे, ठीक है। आगे बढ़ो अगला प्रश्न में 38, प्रश्न संख्या 38 का है, राजकुमार कर राखल भाड़ा से रोज एक गो का चीज निकलत रहे या निकसत रहे, सांप या भूत या बुढ़िया या सुंदर छोड़ी या राजकुमारी। तो सही ऑप्शन हो जी ऑप्शन नंबर 4, सुंदर छोड़ी या राजकुमारी। अगला प्रश्न है प्रश्न संख्या 39। ये क्या कर रहा है वो देखिए। ये कहता है कि राजकुंवर वो सुंदर छोड़ी जे भाड़ा से निकसत रहे ओके पता लगाए के लिए कहाँ छुपलक या का करलक। चार गो ऑप्शन है, चौकी हेठे छुपलक, अलमारी पीछे छुपलक या दूरा ठिन दबैक के बैठलक। तो सही उत्तर हो जी ऑप्शन संख्या 3, दूरा ठिन दबैक के वो बैठ गलक, ठीक है। आज का अंतिम प्रश्न है दोस्तों, ठीक है, और वह क्या है देखिए। ये बोल रहा है कि बालमयित कहानी कर प्रस्तुत के कही रहे, यहाँ पे प्रस्तुत है, यहाँ पे त छूट गया है। तो बालमयित कहानी कर प्रस्तुत के कही रहे, चार गो ऑप्शन और दिखा थे, उका है प्रफुल्ल कुमार राय या डॉक्टर बीपी केसरी या डॉक्टर कुमारी बासंती या तीसरा है फादर पीटर शांति नौरंगी। तो एकर सही उत्तर हो जाए संगी साथी मन फादर पीटर शांति नौरंगी। और यहाँ नोट कर लेबै कि इके जो है ये कहाँ से ले हैं, सभार सदानी रीडर से जो है इके लेवल जा है। तो रूरे के बाद समझ में आलक हुई, जरूर कमेंट करके जरूर बताओ, अगर रूरे कमेंट भी करेला तो हमके भी अच्छा लगेला। और वीडियो के जितना हो सकेला शेयर करो और सब्सक्राइब जरूर करो, ठीक है। मिलब रूरे मन से अगला वीडियो में इसने, और वीडियो के देखे के लिए रूरे मन के तहे दिल से स्वागत, धन्यवाद, ठीक है। तो चलो मिलब अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय झारखंड।